हई है नचनिया के नए नए शादी भई रहे लड़के से भई रहे धुरान रहो नए नए बियाह भई रहे हाँ तो कहीं तो उठ जियो फोन करता जब उनकर बात मान ला हमार ना मान ला तरह लगे बैठा होत रहनी बेर बेर गलती में धारा जाला बैठल बड़ा तो पाछल बा तो 500 ने दला तो एनहु देबे परे नु चलाकी कइला बैठ गइल जे उठे के ना पड़ी हमरा उठा दिए तब फिर अब नचनिया के पेट में लड़का रह गइल स्वाभाविक बच्चा चा हां 6-7 महीना का लड़का रहे कुंवर जी कहले के 7वां महीना भर ना चलो हां ओकर बाद मत रेस्ट बेड रेस्ट बाढ़ है आई रोड पर पानी आवत रहली तले गुड़ बिछला गइल अब तो लगली बहाए पानी में बहाए वो उनका जिला का भाषा में के दहाए कहल जालो बह गइल पानी में बहा गइल अब जाने कि कुंवर जी को बचाओ सोन बचाओ बहाती आई चिल्लाते के बचाओ बचा मैं अकेले नहीं मरे हूं मेरे पेट में बच्चा भी है दोनों मर जाएंगे मैं बहा रही हूं मान गनी है ढोलकवा बजाओ तरे मनु बाबा बेंजुआ वाला मनोज अरे बबुआ हाफे पाइप पर दौड़ के कूद जाता लोग पानी में छान के बहरी ले कौन को तरक नहीं सीना दबा के मुंह में फूंका कबू करो सो अरे दबो सही तलो ऐसा ना सारी पहले देखनी मनोज के चलाकी होई त मनु ऊपर दाबत रहनी न हां एक दो कुला पानी बिगली जी दबो सो मनु बावरी तेजी कोइले बाड़े बहुत बहुत तले हम मनोज भाईवा के देखनी हे मुंह छोड़ के हां हे मुंह में मुंह लगा के नेपा में मैं मर्दई का करता रहोगा चुप चुप खाली नचनिए के बचैबो पेट में 6-7 महीना का लड़का बा उहो एक दो कुला पियले होई तो ओकर में फूका दूसरा धैल पानी लग जा दिल दिसंबर में बड़ी दुखावा तारा सभे आइल बाकी तू नहीं आवा तारा दिल दिसंबर में बड़ी दुखावा तारा सभे आइल बाकी तू नहीं आवा तारा बड़े सर्दी में दर्दी घरे अब आजा बड़े सर्दी में दर्दी घरे अब आजा पता नहीं परदेसी बोला मुआ घरे आजा हड्डी में ले जान चलता है गरम कपड़ा से देह बबले गरम करी गरम कपड़ा से देह बबले गरम करी तहरा न होते कवन कवन गरम करी तहरा न होते कवन कवन गरम करी लगा रहता तो सुतिता तू धक्का बजा लगा रहता तो सुतिता तू धक्का बजा एसएस कंप्यूटर एंड रेल में आरक्षण केंद्र सुनील भाई पुरस्कार दिल बनी हार्दिक शुभकामना करते हैं
हम जिला पार्षद नानू बनो अभी हमारा बक्सर से राजद के टिकट मिले तो हम विधायक बने के तैयारी में हाँ जिला पार्षद आ मुखिया ई कौन पद हो हलुक पद हो लगला हवा बने हो। वार्ड तारा जिला से जीतो जैसे कि हमारे जिला में फैन बाड़ा बाकी उन्हें ज्यादा हम हल्का काम ना करी देखो शुरू से अब तुम गांव के केहुए जिला परिषद बन जाए गरीबो आदमी बन जाए व्यवहार हुई तो न तो पैसा खर्चा कके बाकी पैसा खर्चा कके इंजीनियर डॉक्टर नहीं खो बन ना तार तो घर खती अपन दिमाग चाहिए तार घर में कहूबा गायकी में हाँ, लोग के बोले बाड़ो हाँ, संगीत लोग के बोले बा लोग के निमन लगी तो तारा के बोलाई न तना बना ना राजनीति लोगन के बोल पर बा हाँ, जनता के द्वारा चलता है हाँ, लेकिन एगो सिपाही एगो दरोगा एगो इंजीनियर एगो डॉक्टर बने में पसीना छूट जाला 16 घंटा मेहनत करबा इलेक्शन में का इंजीनियर हैं वो पूसा के तो भले 25 साल का तनु बनेलो हम 70 साल 65 साल सब इंजीनियर साहब का है तारा का जिला परिषद साहब लोग है आवत आ गई सारा रोड के दाम सारा सारा दर लिखा गई। यही भाषा में लोग बोलेला का सोच के जीतो नहीं जा सरवा कुल खा जाता विकलांग पेंशन लेने के छोड़ा तो इज्जत प्रतिष्ठा के बात कहो तार ऊंचा पद बता अंडर में ओवरसीयर इंजीनियर खटी हैं बाकी तारा में हमारे में अंतर बा कितना विधायक लोग बैंड पर चढ़ के हम नाचल ऑर्केस्ट्रा में देखते हैं अपने जिला में पता रहे जिला परिषद बोलने बड़ो रंडी लेकर रात भर घूमता जिला पार्षद बोलने बड़ो अब बंड के लंडन और कोह के लोग नचावता तो तू अपना वेट इज्जत पर ध्यान दो हम तो ये फिर में बानी कि वो कतना मौगा हमारे सो कि इतना बड़ हेवी मऊ के उठ देख जिता देता बकर ध्वज मत कहो अभी इलेक्शन में टाइम बा फिर ओवर बड़ाई को के तार गीत तो गा दिए वो कनी के हम बड़ाई को दिए तू बताइयो डायरेक्शन दे अभी तू न समझ बड़ा हम जानता नहीं तनी भर कम भइल बता ए मर्द बंटी पे बोलिए बहुत देर ले रखा था ना कहला ना बलंडर से बेसी उतरे को सांस ले लेबो दू गो चीज खा के बंटी बबली पी के आ गांजा पी के मुंह तर मुंह सटा दे बुझाले के उल्टी हो जाई एगो सीखर टूटी गोल बा जैसे कि बहुत बाउर बहक आवेला सीखर खा लो आ बंटी बबली के महक मुंह जब है को कहलन के बत बेसी ठीक बानी ओ होर है तो मत बात बते रहे तो भाई ओ में सीखर खिया ना टूटू गोल बा दूसरा पौधा की कि नया मानी तो वो हमर फिक्र ना बा नया मानी तो वो हमर फिक्र ना बा मनी की जीवनी कोनो जिक्र ना बा मनी की जीवनी कोनो जिक्र ना बा बड़ा जाड़ा में देता रहो हमका सजा बड़ा जाड़ा में देता रहो हमका सजा एसएस कंप्यूटर एंड रेलवे रक्षण केंद्र सुनील भैया हमारा पुरस्कार देनी लास्ट पद गीत के हो कि यूट्यूब वाला खातिर एक और कहो एक लाइन के चुटकुला भाई लोग इहो सही है घटना हो इहो चुटकुला ना कुंवर भाई के लड़काइए पर बियाह हो गई हां मजबूरी में हां जी अब मेहरारू जाने की 17-18 साल का ही 14-15 साल के नहीं हुए हैं एक और भैया बताओ तो रहले में से हो गई लास्ट तो ई जॉब घरवा में जास भेजस इनकर भौजा जाऊं घरवा में जा सुतो जा तो कहे कि ना जा जी अब हम नहीं भाई हम ना बहरी भागी आवस 15 दिन ले गर्मी के दिन पंखा कूलर तो शुरुआती से बा घर इन्वर्टर सब गइले तो इनकर भैया कहत रहे जू जू लइकाई भाषा में समझावत रहे जू जू मीठ लगी मीठ लगी चटबे तो
कहले कि मीठ लगी तो लालचे गइले गइले आ जाके सुतर बड़े घेकुरी मार के हैंगा आ मौगी सुतल भी अपन लोम में पंखा कूलर से एने सोने कपड़ा हो गल मौगी के हां आ संजोग से इनकर मुंह आ मलकिनी के मुंह नेपाल एक के द्वार पर हो गए तने आँख खुलल हवा लागल लगले सपने में चाहते तरह के भइयो झूठे बोलेला का कहत रहलो कहो के मीठ लागी ई त नन छरा लगत ए भाई ओयो सारा झूठा एहो में कहां असलील बा बताओ नाम धनिया कोनो गलत चीज के उनकर मुंह इनकर मुंह हो गेल मुंह ना धोते हैं कोलगेट से नाम लाल दत्त मंजन से धोले हो कि मत मानो ये योग बिंदिया नारी पिया सब मिल के संग ढला गाड़ी पिया सब मिल के संग ढला गाड़ी पिया सब मिल के संग ढला गाड़ी पिया अब वही के रजाई तुम्हारी हाँ मजा के रजाई में बढ़िया पर सरली पे धरली जितेंद्र याद पड़ता है के रजाई में सत्यम शिवम सुंदरम सत्यम शिवम सुंदरम ले लो सत्यम शिवम सुंदरम सत्यम शिवम आए कुंवर जी अब ये कुल पुरानका रिझाई रिसु भी बाड़े पुरानका हाथ है कुल सब लोग ना बुझाई अबे चौधरी पाना लाल पाठक नहीं खेलो बजावत रिंच